भोलेनाथ मेरे प्यारे श्रोतागण, का हलवा कैसन बनिया। रउआ सभी के हमार चैनल विश्वास शक्ति फिल्म्स में स्वागत बाटे। और रउआ सभी के बीच एक बार फिर से हम उपस्थित हो चुकल बनी नए अपडेट के साथ। अभी तक रउआ सभी हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं जा कैले तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन के दबा लीजा, काहे कि ये वीडियो बहुत ही प्यारा और मजेदार बाटे। हम बता दी रउआ सभी के बीच आज सुबह 6:30 बजे प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से एक और बहुत सी प्यारा सुंदर सावन के वीडियो रिलीज हो गइल बा, जौन गीत के बोल बा भोला संग गौरा। टाइटल देख के लागता विवाहिक आधारित पर बाटे ई गाना, काहे कि भोले बाबा और गौरा के कुछ लव स्टोरी ही कुछ खास रहेला, यही से इनकर गाना भी बहुत खास बाटे, जेकर गाना के रउआ सबे बहुत ही बेसब्री से इंतजार करी जा। जी हाँ, हम बात कर रहल बनी प्रमोद प्रेमी यादव जी के। तो रउआ सबे देखल ना भूलम जा प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से 6:30 बजे आज सुबह। जस इस सावन के बारिश हो रहल बा, वैसे ही प्रमोद जी के भी गाना के झड़ी लाग रहल बा। रउआ सबे ई वीडियो के देखी जा और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और बताई जा ई हमर वीडियो कैसन लागल। अगर अच्छा लागल तो अपन राय हमके कमेंट बॉक्स में दी जा। तब तक खातिर मिलत जा अगला वीडियो में। हर हर महादेव मेरे प्यारे भोजपुरिया समाज।